लुईसा मग पकवलं वेस या तुझो ए तुका गुत्तू रे या आज व्हॅलेंटाईन डे ने तका म्हणजे 25 वर्ष आदल्या एक्साक मेळून वैसरला 25 वर्ष आदल्या वय नाही या ते 25 वर्ष आदल्या आता कनेक्शन आहे तुमचे आता बरं ऑनलाईन ने या होई की इंस्टाग्रामवर फोटो पळयलो एक चाट केले ओके झाले आज असून मेटचेंत काही इडन पार्कान इडांवर काय आल्या साहेब आता 200 रुपये दे ना का ते तसे नाही येते आमचे बरोबर स्टँडर्ड मेंटेन करीचे ने चेडू ऑस्ट्रेलियाचे अरे ऑस्ट्रेलियाचे कॅप घाला बडे तुझे स्टँडर्ड आहे पळो नाही साहेब कोण आ सांगता तू स्टँडर्ड की स्टँडर्ड अरे यो ओल्ड मॅन बारी पॉस झाला रे होय रे कल्या तो घालला जे एक्सा मिळून येत आहे रे एक्साक माथ्यार सोमागाट केस नांत आका एक्स गी ये खंय खंय मेळूंक येताय इडन पार्क रिटर्न पार्क बेस्ट चॉईस ए माय घरा विन्नी आसा न्ही विन्नी विन्नी इल्लड किन्नी ताचे सुके शीत खावन म्हाका पुरो जावन गेले अळे म्हज्या एक्साक हांवें गिफ्ट हाडला म्हळें की आतां गिफ्ट दिवं का म्हाका आनी म्हाका विन्नी नाका आनी म्हाका एक्स उठ ए रायना हा रायना हा अड्रे ए ताका एक्स मिळले ते ॲप कुंचे रे मेरे मोबाईल आण दिता रे चूर घाल दिताय रे दिताय नाही जायत हा दिताय नाही हा दिता दिताय ना रे दिता यार खंडित दिताय नाही दिता जायत येता हो जायत हो दिताय नाही रे दिता यार तू टेन्शन कर ना ಅಲ್ರಿ ಯೋ ಓಲ್ಡ್ ಮ್ಯಾನ್ ಅಸಾನೆ ಬಾರಿ ರಾಪಿತ ಅಕ್ಕ ಬೂಸಿಗೆ विन्नी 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 तुझं लुईस त्याच्या मुन्नीक मिळवून गेला वही शादी.com मधले आता breakup.com आप लॉग इन करून गेला पासवर्ड घालून मात बाकी ओय विन्नी ए विन्नी उठ विन्नी उठ विन्नी काय आलं रे ते पहिलेच उठल्या नाही आणि किती उठचे ಗೊತ್ತಾರೆ ಮಕ್ಕ ದಿಕ್ಕುನುಂಟ फोर्तचे मोबाईल व्हॉट्सअप इंस्टाग्राम पुरं पळण असा आज हांवें एकच निर्धार केला एकच ही ढोरी काण घेता ना जाल्यार हो बटन दमता ये व्हिडिओ कॉल टीव्ही सो रिमोट तुमका काय टीव्ही धरी दे पण नदी येऊन धरता तशें नाही रे लुईसान ताका म्हूण हाडिल्ली गिफ्ट हांवें आदली बदली केला आणि ताच्या भितर हांवें बॉम्ब धरला आणि खाली एक बटन दमल्यार जालो लुईस खबूम पुण्ये तू दोरी काणगे नाका तू आमका इम्पॉर्टंट रक्तीरंची फॉर्म्युला तुका मात्र गोतू तो लुईस फुटलो तू एक काम कर तू आखांत ते बटन थांबून सोड भुरगी तरी हांव आतांच रमता राव राव विन्नी खाली करताय आता तो एकलोच गेला इडन पार्काक आम्ही चेडो आणि चेडू ओट्टूक मेळटाना खबूम केल्या ते कशा पॉइंट रे हॅलो हॅलो लुईस काही पार्का फावलंय की पार्काक पावलो मात्र नाही रे हांवें गुलाब दिवन जालो आणि गिफ्ट दिवंक मात्र बाकी आसा वय गे लुईस तर आम्ही हांगा बटन दाबूंक मात बाकी लुईसा सेफ जर्नी तुमचे पॉइंट बरें जावन दी रेस्ट इन पीस
त्या विंडीची सवय म्हाका गोतू ना ताने बॉक्स बदलिल्या परत हांवें परत्यान बॉक्स बदलिलो ताका गोतूच ना फुल्स पुण्ये हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. हॅपी व्हॅलेंटाईन्स डे रे तुका. तू काय आम्ही येता अरे तो लुईस वांचलो रे तो येतो. ठक ठक काळीस उडता देखताना मन वोडता रस्त्यार आमी चलताना ती मुतल्यान असतात वळू वळू पावलां काडतात पिशार आमकां घालतात कॉलेजीच्या वाटेर हायड अँड सीक खेळतात